की पराशक्ति महामायी की जय जय अने ने रुलाले भगवद्गीते पारायण ओम पार्थाय प्रतिबुद्धितां भगवतां चलूँगा सही ओम पार्थाय प्रतिबोधिता भगवता नारायणेन स्वयं व्यासेन ग्रथिता पुराण मुनिना मध्ये महाभारतम् अद्वैतामृतवर्षिणी भगवती अष्टादशाध्यायिनी अम्बद्वाम् अनुसन्धदामि भगवद्गीते भवद्वेषिनी यम् ब्रह्मा वरुणेन्द्ररुद्रमरुद स्तुन्वन्ति दिव्यैतवैः वेधैः साङ्घपथक्रमोपनिषदैः गायन्तीयम् सामगाः ध्यानावर्ति तद्गतेन मनसा पश्यन्तीयं योगिनः यस्यान्तं न विदुःसुरासुरगणाः देवाय तत्त्व இப்ப நாம வந்து பன்னிரெண்டு ஸ்லோகங்கள் படிச்சிருக்கோம்னு நினைக்கிறேன் இல்லையா பாராயணம் பண்றீங்களா சரிங்கம்மா அர்ஜுன விஷாத யோக யுதாமஞ்சு உத்தமௌஜாச்ச வீரியவான்

Hmm. भगवान भीष्मस्य कर्णस्य कृपस्य समितिंजयः अश्वत्थामा भी कर्णस्य सौमधस्ति सैव च अन्ये च बहवः शूरा मधर्ते त्यक्त जीविताः नाना शस्त्र அப்படின்னா வெட்டும் கருவி ஆயுதம் அர்த்தம் போரிடும் போது ரெண்டு விதமான கருவிகள் இருக்கான் அஸ்திரம் சஸ்திரம் சஸ்திரம்னா கையில வைத்துக்கொண்டே போரிடுவது வாழ் எல்லாம் போர் வீரன் கையிலே இருக்கும் எதிராளி கையிலயே இருக்கும் வில் அதெல்லாம் அம்புல விழறுவது அம்பு ஈட்டி அதெல்லாம் எதிரியை நோக்கி எறிவது மிசைல்

अपर्याप्तं ततस्माकं भलं भीष्माभिरक्षितं भी पर्याप्तं द्वितमेतेषां भलं वीमाभिरक्षितं भी अयनेषु च सर्वेषु यथाभागं अवस्थितः भीष्ममेवाभि भी रक्षन्तु

शंका भे तत शंका पणवानक गोमुखा पनवानकोमुखा गो पनवानकोमुखा गो पनवानक गो ततःंखास्

हन्यन्त सह सैवाभ्य हन्यन्त सह सैवाभ्य हन्यन्त सशब्दस्तु <laughs> मुलो भवत सशब्दस्तु मुलो भवत सशब्दस्तु मुलो भवत सहसैवाभ्यहन्यन्ते सशब्दस्तु मुलो भवति सहसैवाभ्यहन्यन्ते सशब्दस्तु मुलो भवति सहसैवाभ्यहन्यन्ते सशब्दस्तु मुलो भवति मूल श्लोक तत शंखा भेर्यश्च पणवानक गोमुखा सह सैवाभ्यहन्यंत सशब्दस्तु मूलो भवत् तत शंकाश्च भेर्यश्च पनवानक गोमुखा सह सशब्दस्तु मुलोभवत ततशंग चंखाश्च भेद्यश्च वनवानक गोमुखाः सहसैवाभ्यहन्यन्त सशब्दस्तु मुलोभवत हं hmm, अर्थ पाठ तातश्वेतेय ततश्वेतैर्हयैर्युक्ते ततश्वेतैर्हयैर्युक्ते महति स्यन्दने स्थितौ महति स्यन्दने स्थितौ महति स्यन्दने स्थितौ ततश्वेतैर्हयैर्युक्ते महति स्यन्दने स्थितौ श्वेतैर्हयैर्युक्ते महति स्यन्दने स्थितौ ततश्वेतैर्हयैर्युक्ते महति स्यन्दने स्थितौ

प्रधद मतु माधव पांडव दिव्यौ शंख प्रदद मतु माधव पांडव दिव्यौ शंख प्रदद मतु माधव पांडव दिव्यौ शङ्खौ प्रधुः ततश्वेतैर्हयैर्युक्ते महति स्यन्दने स्थितौ माधवः पाण्डवश्चैव दिव्यौ शङ्खौ प्रदद्मतुः ततश्वेतैर्हयैर्युक्ते महति स्यन्दने स्थितौ माधवः पाण्डवश्चैव दिव्यौ शङ्कौ प्रदत् मधुः ततः श्वेतैर्यैर्युक्ते महति स्यन्दने स्थितौ माधवः पाण्डवश्चैव இந்த ஸ்லோகத்துல என்ன சொல்ற யுத்தினதுக்கு அடையாளமா பீஷ்மன் முதல்ல சங்கு ஊதுறாரு அப்புறம் ஊபத்திரா ஊத ஆரம்பிக்கிறாங்க அதுல வெள்ளை குதிரைகள் பூட்டிய உயர்ந்த சிறந்த தேரில் வீற்றிருந்த மாதவனும் பாண்டவனுமாகிய கிருஷ்ண அர்ஜுனர்கள் அவர்களும் தங்கள் தெய்வீக சங்குகளை எடுத்து ஊதினார்கள் அப்படிங்கிற அவர் வீட்டிருந்த அந்த தேரை எப்படி வர்ணிக்கிற மகதி அந்த பெருந்தேரில் அது எப்படிப்பட்டது வெண்குதிரைகள் பூட்டப்பெற்றது ஸ்வேத்தை வெண்குதிரைகள் பூட்டப்பட்ட அந்த பெருந்தேரிலே வீட்டிருந்த மாதவனாகிய ஸ்ரீகிருஷ்ணனும் பாண்டவனாகிய அர்ஜுனனும் தங்கள் தங்கள் சங்குகளை எடுத்து ஊதினார்கள் அப்படின்னு இந்த ஸ்லோகத்துல சொல்றது அப்போ இந்த எத்தனை ஸ்லோகம் பதினாலாவது ஸ்லோகத்துல கிருஷ்ணரை பத்தின மனுஷன் வருது ரெண்டும் சொல்லுங்க துமுலோவத் சஹசா அப்படின்னா கேக்க காலத்துல ஒரே சமயத்துல எல்லாரும் அவரவர் சங்குகள் எடுத்து ஊத ஆரம்பிச்சிட்டாங்களா ஒரே அப்படியே காத பிளக்குற மாதிரி ஒலி இருந்துதான் மகதி வாபிய கண்யே माधव पांडव सचिव है दिव्यो यत्र योगेश्वर कृष्ण यत्र योगेश्वर कृष्ण यत्र पार्थो दनुरधर यत्र पार्थो धनुर्धरः तत्र श्री भूतिः तत्र श्री विजयो भूदि ही द्रुवानि तिर द्रुवानि दिर मतिर्ममहं हरिः ओं तत्सत् श्रीकृष्णाय परब्रह्मणे नमः श्रीकृष्णाय परब्रह्मणे नमः कृष्णार्पणमस्तु कृष्णार्पणमस्तु